काशी बनारस बीच बने नारियर एक हरिहर हो। मोहि तोह से पूछिले नारियर तू त काहे गुने हरिहर हो। के तोह के मालिय सिचेला किया में घबरी गईले हो। किया तोह के मालिय सिचेला किया में घबरी गईले हो। नाही मोके मालिय सिचेला नाही में घबरी गईले हो। हमारा के सिचेले कौन बाबा जिनके नाती के जाने हवे हो। हमारा के सिचेले कौन पापा जिनके बेटा के जाने हवे हो। काशी बनारस बीच बने नारियर एक हरिहर हो।